आइए, सब लोग खड़े हो जाएंगे। अपनी आंखों को बंद करें, सिर को झुकाएं, हाथों को उठाएं, उस कोरस को गाएं, Only believe, all things are possible. विश्वास करो, सब कुछ संभव है। स्वर्गीय पिता, प्रभु यीशु मसीह के नाम में आपका धन्यवाद देते हैं। Yes, Lord. आज की इस रात्रिकालीन के लिए एक बार फिर से प्रभु जी, आपने टेबरनेकल जुजगो डडुआ में लेकर काया कि प्रभु जी, हम इस टेबरनेकल, इस कलीसिया में आकर यहाँ के विश्वासी भाई बहनों के साथ आपकी आराधना, वर्शिप कर पाएं। इन तमाम जिंदगी को आप ही ने दिया, इस बात के लिए आपको धन्यवाद। अभी प्रभु जी, हमने गीतों के द्वारा आपकी आराधना, वर्शिप की। अब समय प्रभु जी, हम थोड़ी समय लेकर के हम आपके वचन की मनन करें। उसके बाद प्रभु जी, हमारे बीच में मेज तैयार किया गया है, होली कम्युनियन तैयार किया गया है। हम आपके मांस और लहू में भी प्रभु जी सहभागिता हो सके। हो सकता है प्रभु जी, हम बीते दिनों में गलत देखा, गलत सोचा, गलत बातें किया, गलत खाया पिया, लेकिन हम जानते नहीं हैं। हमारे जानने अनजानने से जो भी गलती हुआ होगा प्रभु, आप हमें क्षमा करें, दया करें प्रभु, ताकि हम हमेशा आपका जीवन जी सकें। जितने भी भाई बहन यहाँ पे मौजूद हैं, मैं प्रत्येक को प्रभु जी नाम बेनाम आपके हाथ में समर्पण करता हूँ, आपके लहू के नीचे लेकर के आता हूँ। आप हर एक की समझ को खोलें, आप अपने वचन से भरें, ताकि प्रभु जी पवित्र आत्मा की अगुवाई में होकर आपका सेवा करते हुए अपनी जिंदगी की यात्रा को पूर्ण कर सकें। प्रभु जी, हम देख रहे हैं कि पूरी दुनिया अंधेरा हो रही है, कहीं भी सच्चाई नहीं है प्रभु जी। खीस खोप, डाह जलन, मारपीट, गुंडागर्दी, सच बात है प्रभु जी। हड़िया दारू पीना, लूट खसोट करना, दगा देना, धोखा देना, यही सारा चीज चल रही है प्रभु जी। सच बात है प्रभु जी। लेकिन अभी तक आपने हमें सही सलामत रखा है, वचन के साथ रखा है, आराधना वर्शिप के साथ रखा है। ऐसे सुंदर संगति के लिए प्रभु जी, मैं आपको धन्यवाद देता हूँ। Yes, Lord. ओ प्रभु, आपकी स्तुति, आपकी तारीफ होने पाए। धन्यवाद राजा। आगे संपूर्ण समय को, आज की पूरी आराधना को मैं आपके यहाँ हाथ में समर्पण करते हुए प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगता हूँ, आमीन। आइए, हम लोग आज वचन निकालेंगे, तो मेरे साथ आप लोग निकालेंगे लूका रचित सुसमाचार अध्याय 22। लूका रचित सुसमाचार अध्याय 22, उसके 14 पद से लेकर के हम 20 पद तक पढ़ेंगे। 14 पद से लेकर के 20 पद तक पढ़ेंगे। लूका रचित सुसमाचार अध्याय 22, 14 पद से लेकर के हम 20 पद तक पढ़ेंगे। जब घड़ी आ पहुंची, तो वह प्रेरितों के साथ भोजन करने बैठा। और उसने उनसे कहा, मुझे बड़ी लालसा थी कि दुख भोगने से पहले यह फसह तुम्हारे साथ खाऊं, क्योंकि मैं तुम से कहता हूँ, जब तक वह खुदा के राज्य में पूरा ना हो, तब तक मैं उसे कभी न खाऊंगा। तब उसने कटोरा लेकर धन्यवाद किया और कहा, इसको लो और आपस में बाँट लो, क्योंकि मैं तुमसे कहता हूँ कि जब तक खुदा का राज्य न आए, तब तक मैं दाख का रस अब से कभी न पीऊँगा। फिर उसने रोटी ली और धन्यवाद करके तोड़ी और उनको यह कहते हुए दी, यह मेरी देह है और जो तुम्हारे लिए दी जाती है, मेरे स्मरण के लिए यही किया करो। इसी रीति से उसने भोजन के बाद कटोरा भी यह कहते हुए दिया कि यह कटोरा मेरे उस लहू में जो तुम्हारे लिए बहाया जाता है, नई वाचा है। आइए, हम इस वचन के लिए दुआ मांगे। जीवन के बारे उद्धारकर्ता, मुक्तिदाता प्रभु यीशु मसीह, हम आपको धन्यवाद देते हैं। एक बार फिर से प्रभु जी, आपने इस प्रभु भोज की सेवा को पूरा करने के लिए एक फसह की परब के रूप में प्रभु जी हमें यहाँ पे इकट्ठा किया। यहाँ भी प्रभु जी आपने अपना कलीसिया, अपना दुल्हन चुना। मैं आपका धन्यवाद देता हूँ। ये जो हमारे बीच में वचन पढ़ा गया प्रभु जी, हम चाहते हैं कि इस वचन को और भी मनन करने में आप हमारी मदद करें। ये मेरी आपसे प्रार्थना है। जब वचन सुनते हैं प्रभु जी, किसी के सिर के ऊपर नहीं, परंतु हर एक के हृदय में प्रवेश करने पाए। धन्यवाद प्रभु जी, मेरी प्रार्थना सुनने के लिए, आशीष देने के लिए। प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से मांगता हूँ, आमीन। कृपया आप लोग अपने अपने स्थान पर बैठ सकते हैं। खुदा की महिमा हो, उसकी स्तुति, उसकी तारीफ हो। आमीन। आमीन। हालेलुया। हालेलुया। सो प्रभु यीशु मसीह के पवित्र नाम में आप सबों को जय मसीह की। जय मसीह। हमारा महान जीवित खुदा, जो सबसे महान है, जिसकी सेवा कर रहे हैं, जिसकी हम आराधना कर रहे हैं। हम यहाँ पे प्रभु भोज लेने के लिए आते हैं, प्रभु भोज लेते हैं। यीशु मसीह भी 2000 साल पहले उसके मारे जाने और गाड़े जाने के पहले अपने लोगों के साथ, चेलों के साथ, विश्वासियों के साथ उन्होंने भी प्रभु भोज लिया, दिया। सही। आमीन। आमीन। हालेलुया। हालेलुया। प्रभु भोज उसने उनके साथ दिया और अपना भी लिया। उसी बातों को हम यहाँ पे देख रहे हैं। लिखा गया है, जब घड़ी आ पहुंची। घड़ी आ पहुंची कहने का मतलब क्या है? अब यीशु मसीह का पकड़वाए जाने का टाइम आ चुका है। समझे ना? जिस रात पकड़वाया गया, उसी रात की बातें हैं ये। जैसे कि अभी यहाँ पे हम लोग प्रभु भोज के लिए इकट्ठा हुए हैं, तो ऐसी समय में वे भी प्रभु भोज के लिए इकट्ठा हुए थे, क्योंकि ये वाला प्रभु भोज जो एंड टाइम मैसेज, यानी रियल प्रभु भोज, रियल प्रभु भोज सूर्य अस्त होने के बाद ही खाया जाता है, ये बाइबिल में लिखा है। तब नीचे हम देखते हैं कि जिस रात यीशु मसीह पकड़वाया गया, उसी रात उसने रोटी लिया और धन्यवाद दे करके तोड़ा। समझ में आ रही है ना? आमीन। ध्यान से समझिएगा। प्रभु का धन्यवाद, उसकी स्तुति तारीफ हो। तो 2000 साल पहले उन दुश्मनों के हाथ में पकड़वाए जाने से पहले प्रभु यीशु मसीह फसह के परब के दिन इस्राएली लोग, यहूदी लोग साल में एक बार फसह की परब मनाते थे। साल में एक बार फसह की परब मनाते थे। तो फसह का परब आ चुका था, उस दिन फसह की परब मनाना था। और फसह का बलि कब चढ़ाएंगे? सूर्य अस्त होने के बाद, यानी बीड़ी पुत्तका ही ख़ोख़ा नू पूजा पाठ ननोर, बिनती प्रार्थना ननोर, कुर्बानी अरगोर। बीड़ी मल्ला पुत्तका होले कुर्बानी मल अरगोर। फसह परब ता ईद नियम हेके, चाहे नीम पुराना नियम नू एरा, चाहे नया नियम नू एरा, एसानिम इतिहास नू एरा लिखरकी रई कि गोधूलि के बाद, यानी सूर्य अस्त होने के बाद ही। तो आ समय नू भेड़ा एड़बालियर, बोकड़ा एड़बालियर, एकासे नाम संसारिक रहचकत होले एड़बा लिक्कत, मल एड़बा लिक्कत। तो आ विधि विधान पुराना नियम नू रहचा। पुराना नियम नू हूँ बोकड़ेर बलियर, भेड़ेर बलियर, परब नू। लेकिन पाप ननोर होले हूँ बोकड़ा होर तहाँ अदिन आ बोकड़ान एड़बोर होले आद आ पापी आलस ही पापन आद होअर की कालर ता खेआ लगी आद। पापी आलस खेअना रहचा दने या पापी आली जे खेअना रहचा दने, अदी ही बदला एन्दरा खेआ लिया, एड़ा मेड़ो खेआ लिया। आलर खेंदा ओन्दरआ लियर, तहन ती प्रभुसिन बआ लियर, इदा प्रभु एमा जिया ही बदला इदा जिया चिआलदन। देवड़ा रने दुबन दुबन बअनर। है ना? अगर एकअम टोना ही जिया होआ बेद्दा लगी, होले अदगेम जिया बदला चिआ लगदम, ते काले नीन अम्बई ची, बछाबई ची, नीन बअर की अदिन लहरआ नर अदिन। शैतानन, टोना जादू नन्ना वाला शैतानन। देवड़ा लहरआ नर अदिन, भंदना अदिन। अगर आद हुकुमार ई काली ठीक, तेंगा जिया बदला जिया चिआ, बढ़िया तरीके, है ना? होले बोकड़ा खेंदर की, इदन गे की चिआ लगदम। समझा दो ना? इद नाद ही काम हिके। लेकिन यीशुस ही आलर नादन मल लहरअनर, घुड़कअनर अदिन। शैतान, दुष्ट आत्मा तो निकल कर चला जा, तेरा से हमारा कोई संबंध नहीं। हमारे यीशु मसीह हमारा खुदा है। सो खुदा का धन्यवाद हो, उसकी स्तुति, उसकी तारीफ हो। आमीन। आमीन। हालेलुया। हालेलुया। तो यहाँ पे हम लोग देख रहे हैं, जब घड़ी आ पहुंची, अने यीशु मसीह सी कहना चाहिए, दुश्मन आलर ख़ेक्खा नू धरना टाइम बरचकी रई। आ माख़ा दिम हिके। आ माख़ा, एका माख़ा धरओर, मतलब ईसिन याजक महायाजक आलर पूरा, मतलब आलर ही भीड़ भड़ाका ईसिन धरआ गे बरओ, दुश्मन धरआ गे बरओ। अदी पहले यीशु मसीह तंग्है चेलर गने, तंग्है आलर गने, अक्कुन नाम नम्है रअदत रअदत इसन। यीशु मसीह मइय्याँ विश्वास ननू आलत कुन इसन रअदत, बाकी थोड़ी रअनर इसन। तो अन्नेम यीशुस गने ने रहचर, यीशुस विश्वास नना लगियर, आर कुना इन्ने माख़ा बारी फसह परब मनाबआ खतरी गचकेल, फसह की भोज मोख़ा खतरी गचकेल, फसह ही कुर्बानी अरगआ खतरी गचकेल, अद जुटुरर असन। अउला ता उल्ला नुम एन्देर मनाबआ लियर, परब मनाबआ लियर, फसह परब। समझा दर ना? और आगे लिखरकी रई, हाँ, घड़ी आ पहुंची तो वह प्रेरितों के साथ, हाँ, प्रेरित नेकन बअनर, चेलारिन बअनर। प्रेरित नेकन बअनर, चेलारिन बअनर। तंग्है चेलर संगेन्ती आस हूँ फसह परब मनाबआ लगदस। जैसे कि एन्ने मन थोड़ा सा बैकग्राउंड तेंगालदन। जैसे कि जम्मर यहूदी आलर ओन्टा ओन्टा अपन अपन एड़पा नू भिनगेम ओन्टा कमरा, हॉल are पहले ते सजाबअर की उइयालियर। नियम दिम आर सरच की चा। आद नेका जे अइया परदेसी आलर गे जे। नेका जे? परदेसी आलर गे जे। क्योंकि अगर एकअम ओर्तस परदेस ता हिकदस और कोन ई, मतलब निम्है पद्दा बरचस केरस, होले भाई आओ ई पद्दा ता आलर आ फसह की परब मनाबआ लगनर, लेकिन आस एड़पा गे किर्रा पोल्लोस। जब एड़पा किर्रा पोल्लोस रअस असन परब मनाबओस। होले एकअम ओर्तर एन्देर नना लगियर, ओन्टा क्वार्टरन जो है क्या, आर खाली अम्बा लियर, साफ सुथरा ननर की। होले परदेसीर अगर रआ लियर, होले बआ लियर, नीन ईद एड़पा नू अन्ते नीन, आर गचकेल तीखिल चिओर, आर गे दाली चिओर, आर गे गुंडा चिओर, है ना, और चाहे बोकड़ा चिओर, इदन तिसन नीन मनाबआ एड़पा गे किर्रा पोल्लकय, परदेसी आलर। तो हर आलर गुसन अन्ने रआ लिया। तो अउला यीशु मसीह हूँ तंग्है चेलर गने नन्नर गुसन चेलारिन बाचस कला, अब सामने ता पद्दा कला, आ पद्दा नू ओन्टा आलस जो हिकदस अम्मू, चाहे आली हिके चाहे आलस हिकदस, अम्मू निंदओ कुआँ ती तहाँ आद कओ, चाहे आलस रअदस होअर कओ, ख़ोख़ा ख़ोख़ा काल के आर ही एड़पा नू बअके, कि एम्है प्रभुस बअदस कि अन्ती निम्है गुसन एन फसह की परब मोख़ोन, अब ते फसह परब मनाबओन, एंग्है चेलर गने, एन्ने बअर की, मतलब आस बआलदस। तो एन्दरा नीन निम्है गुसन परब मनाबआ गचकेल, एमा गचकेल अड्डा चिओर, एमन प्रभुस तइकादस। होले आ एड़पा मालिकस बाचस, हाँ, एन इदन सजाबअर की उइकादन एन परदेसी आलर गे जे, इय्यम नीम बरा, तहन्ती निमा गचके नीम फसह ही आसमा मइखा, कुर्बानी अरगआ, बोकड़ा एड़बा, और नीम मनाबआ फसह। एम मनाबआलदम परब, नीम हूँ मनाबआ। समझा दर ना? आमीन। होले चेलर गने असन यीशु मसीह एन्देर नंजस फसह परब मनाबाचस। और ई माख़ा कुन एरके धरओस यीशुस। धरओर यीशुस धरआ बरओर। समझा दर ना? उसके बाद नू मंजा एन्देर फसह परब, इसन थोड़ा सा पढ़ा दर ना, 15 वचन। और उसने उनसे कहा, मुझे बड़ी लालसा थी कि दुख भोगने से पहले, है ना, अक्कुन दुख भोगना ताम बरआ लगी। आवास बअदस एंगा गही ओन्टा इच्छा रहचा का एन दुख भोगना गही पहले, है ना, कष्ट भोगना ती पहले निम्है संगे ओक्कर की एन फसह परब मोख़ा, फसह गही एन, मतलब, बअना चाहिए, असमा मोख़ा गुनगुने, अखमीरी रोटी बअनर। एन्दरा बअनर? फसह, फसह नू अखमीरी असमा मोख़नर। नाम अगर परब गुट्ठी मनाबअलदत, नया साल गुट्ठी मनाबअलदत, अगर नाम होले एन्दर नन्दत, नाम गुंडा लिंदत या नाम इसुम डालदा चिदत, नाम या शक्कर डालदा चिदत, लौंग, लैची टेस्टिंग कमदत। ताकि बढ़िया सुगंध लग्गो, अच्छा एम्बा लग्गो, है ना? हाँ। एन्ने ननर की नाम कमदत। लेकिन आ परब जे के अखमीरी परब नू बिल्कुल प्योर ही आटा ही असमा रओ। अइय्या एन्दरा हूँ अम्बोर मिलावा, बिल्कुल कुछ भी अइय्या मिलावट अम्बोर नना। अदिन बअनर अखमीरी रोटी, आ सादा, बिल्कुल पवित्र, मिलाबाचका रओ, एन्दर बनी काली आद मिक्सचर, मिक्स बनी काली। मिक्सचर मतलब आद सना घटा मनी काली, है ना? होले आद सना घटा मंजा केरा होले आद प्योर मल्ला आद। अइय्या आद सनरा केरा, मिलरा केरा कई गो चीज, होले आद प्योर मल्ला। और ओन्टे गना चीज आटा कुना होले आद रई प्योर रई। तो प्योर सादा, सादा जो रई, आद पवित्र रई, आद नेकन दर्शाली, यीशु मसीह दर्शाली। समझालर ना? आद गचकर आ परब नू एन्दरा हूँ मल मिलाबालियर। प्रभुसी धन्यवाद मना नेकन, आसी स्तुति, आसी तारीफ मना नेकन। आमेन। आमेन। हालेलुया। हालेलुया। अच्छा, और आप मतलब फसह ही जो बोकड़ा कुर्बानी ननोर, बलि अरगोर अदिन, अदी अहड़न घला, अदिन मल इरतोर अदिन। इसुम ती मल इरतोर, अम्मु ती मल पूख़ोर अदिन, अदिन अंगारा, चिच्ची गही अंगारा नू अदिन बीतआ बीतआ मोख़ोर। अइय्या एन्दरा हूँ मल मिलाबओर बस। है ना? चिच्ची गही अंगारा लगाबओर, अंगेठा लगाबओर, अदिन निउर जो मल मनो। है ना? ककड़ो कुड़दत अन्ने। कभी कभी इंजो गुट्ठी कुड़दत मल अन्ती। अंगेरा नू। तो अन्नेम मतलब अहड़न अंगारा नू सेकआ सेकआ बीतआ बीतआ अदिन मोख़ोर। पर अइय्या एन्दरा हूँ मिक्स मल ननोर। आदिम जे कि यीशु मसीह सी अहड़न दर्शाली। प्योर अहड़न। प्रभुसी धन्यवाद मना नेकन, आसी स्तुति, आसी तारीफ मना नेकन। बिल्कुल एन्दरा नना नेकन मल। और एका बग्गे आलर रअनर, जैसे को नाम ई बग्गे आलर रअदत ना। तो ओन्टा बोकड़ा बअना से लगदम कोहा मला, मीडियम साइज ही। नाम अनुमानित ननोत कन्ती, कम से कम ओरो तो ताला आधा आधा किलो मोख़ो चिओत, है ना? तो अदही अनुसार नाम उइयोत नाम। ठीक रई ना? आमेन। मोख़े रओत, मोख़े रओत, अदिन माख़ेच भर मोख़ना रई। मोख़े रओत, मोख़े रओत, तहाँ बछरा केरा ना, होले अदिन चिच्ची नू बस्सा चिआ। हेबड़ना मल्ला कल्ला मोख़ो, छिअत मोख़ो, अदिन एन्दरा मोख़तअना मल्ला। केवल आद मतलब तंग्है आलर गे चिचकी रई आद वहन कुर्बानी मंजकी रई। बछरा होले अदिन बाइबिल नू तिंकी रई, कन्ती नीम अदिन बसके चिके, ताकि आद भसम मनो कालो। ई मला का अदिन बेरखान मोख़तोर, कल्लन मोख़तोर, इदा अल्ला मोख़तअना, बेरखा मोख़तअना मल्ली यीशु मसीह सहरा। आद आलर गे चिचकी रई, पापी आलर गे चिचकी रई। समझालर ना? प्रभुसी धन्यवाद मना नेकन, आसी स्तुति, आसी तारीफ मना नेकन। समझालकर ना? तो फसह परब मनाबआ गचके लसन यीशु मसीह रहचस, और ई फसह परबन मनाबाचर, असमा मोख़र, दाखरस ओंडर, उसके बाद नू यीशु मसीह बाचस, अब गुचा प्रार्थना नना कालोत एसन गतसमनी बगीचन, ओन्टा बटकी रहचकी रहचा, अदिन गतसमनी बटकी बालियर, गतसमनी बगीचा बालियर, लिखिरकी रई बाइबिल नू। आद ओन्टा प्रार्थना गही अड्डा रहचा। तो ओन्डर मोख़र तहाँ सन प्रार्थना नना केरर, होले ओन्टा यीशु मसीह जो चेलस रहचा, आसी नामे रहचा यहूदा इस्करियोती। तो यहूदा इस्करियोतस गचकेल एन्देर नंजस, असमा जो इसन किच्चिदत अदिन, मतलब दाखरस ही कटोरा नू असमन किच्चियस और दाखरस ही कटोरा नू एन्ने बोथचस और यहूदा इस्करियोतस गे चिच्चस और यहूदा इस्करियोतस अदिन बड़े प्यार से इंजरस। उसके बाद नू मोख़स का मल मोख़स, आस चोचस अड्डा ती और किर्रिम बिच्चस आस एसन याजक महायाजक आलर गुसन। और आस बाचस कि नीम तैयार मना कला, डंडा, सोट्टा, जो भी नीम धरना रई, जम्मा कुछ नीम धरना रई, नीम तैयार मना कला, अक्कुन यीशु मसीह चेलर संगे बरआलदस बटकी नू प्रार्थना नना लगिस जंगल नू। ई बेड़ा रई कन्ती नीम धरओ, धरओ रे। होले अन्ती ना आसिन माखा बरी मेकस चिन्हो मन्ती। चेलार हूँ गन्ने मेथनर, आर ही हूँ दिघा दिघा दाढ़ी रई, जम्मर पगड़ी लाउसकर रअनर, और उनिम प्रकार की जम्मर अंगत कर रअनर, तो एम एकासे पहचान ननोम का आस यीशुस हिकदस बअर की माखा बरी। होले यहूदस इस्करियोतस बाचस, एन कौन आसी गुसन, तहन आसिन चोंखोन। एन्देर ननोन? चोंखोन। चोंखोन। होले समझार करके आसिम हिकदस, अउ आसिन धरके। है ना? ईस एरा किर्रिम बिच्चस, लेकिन बाचस आस कन्ते एन यीशु मसीहसिन धरतओन, होले नीम एंगा एका बग्गे एंगा किसके नीम रुपया चिओर। फोकट ही थोड़ी सौदा मनो, है ना? जब निमा गे एन चिआ लगदन, यीशु मसीहसिन धरतआ लगदन, नीम धरआ पोल्ला लगदर, एन निमन धरतआ लगदन, तो एंगा गे नीम एका बग्गे रुपया चिओर। याजक महायाजक आरिन बाचस मंदिर नू। होले आर बाचर नीन एका बग्गे होय। होले यहूदा इस्करियोतस यीशु मसीह चेलास रहचस आस बाचस, चेलास मल रहचस, शैतान रहचस आस। आल बनअर की यीशु मसीह से सेवकाई नू सहभागिता मंजका रहचस। अन्नेम इन्ना हूँ एका मतलब गिरजा बनर ना, आर नाद ही आत्मा नू गिरजा ओक्कनर। यीशुस ही आत्मा रअनर ना आर खिओर कोर, लेकिन गिरजा मलम बनर। ना खिओर कोर अन्नु गूटी आर गलत डहरे मल एकनर। लेकिन नेखन यहूदा इस्करियोत आत्मा रई ना, आर कभी भी गिरजा नू अम्बोर, कभी भी आर तरकुटी मना गुम्बनर। ध्यान ननके। तो एरा ईस, जैसे आसमान इंजरस आस मुरमुर मुरमुर नू रुखस केरस आस। माखा गही बेड़ा, एन्ने ई लेखा ता बेड़ा दिम की। और आस किर्रिम बिच्चस एरा याजक महायाजक आलर गुसन मंदिर, यरूशलेम मंदिर किर्रिम बिच्चस। आर सौदा दस। सपड़ा नना कुन प्रभु भोज मोख़ना चलरआ लगी। इसके बाद जस्ट are बटकुर खोर प्रार्थना किसके बगीचा नू। खोरी ती बहरी। तो ई मौका में रई भैया, निमन एन धरतओन चिओन और नीम धरआ गे ओंगदर। नीम कई उल्ला सपड़ा रअदर लेकिन धरआ गे पोल्लालदर, लेकिन एन आसिन धरतओन चिओन एन। लेकिन नीम होले आर बाचर एका बग्गे होय नीम धरतओ चिओ दी। होले आस बाचस 30 गोट। एका बग्गे? 30 गोट। आ समय नू 30 गोट सिक्का समझा रखला ना 30 करोड़। आ समय ता किम्मत। समझालदर? सोना ही सिक्का। है ना? ओन्टा रुपया त ओन्टा मतलब रओ, ई कोहा रहचा, की कोहा रहचा, मतलब आद गोल रचके चा, है ना? भारत नू हूँ मतलब पैसा, आ समय नू सिक्का चलरआ लगिया। नकली होले पहले पुरखर एन्देर लगिया, असली हिके के नकली हिके बआले ते पखना नू कचरआ लगिया। ठिड़िंग बअर की मतलब आवाज बहुत टाइम गुटी रओ ना, होले आद असली हिके। और मिलावटी जो बंचकी रओ ना, आद पखना नू कचरओ ना, होले कटिक ना ठुंग बओ ता ठगरओ कालो। होले अख़आ लगियर पढ़ा लिखा गा मल रहचर ना पुरखर। होले अख़आ लगियर के ईद नकली हिके, इदी आवाज लेम ठगरा केरा। है ना? बहन अख़आ ले मनित बहुत पहले ता आली हिके, है ना? काहे कि एनो काफी मेना लिक्कन, एंग अज्जी बगर ती, इंगो बगर ती मेना लिक्कन, एन जे ई सारा चीज तेंगा लगियर। समझालदर ना? आमेन। काँच छिपा खेंदा कोर होले ठोकचेर होले ने खान उतोर सा, एन्ने। अदी, हाँ, लोटन ठोकचेर होले एन्ने। आवाज ना ठुंग बोथा, आद खरखतेम रओ, बहुत टाइम गूटी खरखते रओ, धीरे, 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 धीरे रोक रओ आद। हाँ, होले बआलियर ईद असली फुल काँच हिके। फुल काँच मतलब ईद सही असली काँच हिके। हाँ, सही। ठोकचार एन्ने ठेंग बाचा ता ठगरा केरा। होले बओर ना या कासा मिलरकी। मिलावट रई या। और सही नू मिलावट आलिया ना आद कोसवार अकल आलिया। सही बात है। एन्देर मना अकल आलिया? कोसवार अकल आलिया। है ना? हाँ, कासा बआलिया दिन, कासा अकल आलिया। हाँ। तो अन्नेम जो हिके कांती आ सिक्का नीम बाचस एंगा गे 30 गोट एंगा गे तौलआ था चिआ। एन्दा था? तौलआ चिआ। किसी ने टिया चिच्चस, है ना? 30 गोट चांदी की सिक्का तौलआ चिआ ती आस गे चिच्चर मोटराचस, है ना? गुचा निमन धरतओन चिओन। पूरा गोट्टा माखा बारी आला दरबार बेसे पूरा उरखर। ने बरछी धरचका रअनर, ने बिल्ली मसाल धरचका रअनर, लघरआ लगी हुर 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 हुर। और आगे जे प्रभुस तंग्है चेला संगे बरअर की, मतलब आस प्रार्थना लगी बरचस। एक और तीन गोट प्रार्थना नंजकस, ओन्टे के ना प्रार्थना तीन बार नंजकस। और प्रार्थना नंजस कि हे यहोवा खुदा, हे धर्मे बंगय, चाहदर नीन ई कटोरन टाँड़आ चिआ, एन ओन्ना योग्य मलकन। तीन बार अदिन अदिन। उसके बाद आखिरी बाचस, अगर मलम टाँड़े होले, एंग्है इच्छा मला, निंग्है इच्छा दे पूरा मनो। फिर चेलर सन बआलियस, चेलर भाई रोज तो उसनीधा, खंदरकार आलियस, बआलियस नीम एंग्है संगे एक घड़ी जगआ गे पोलकर, अब एन्देर ननोन, एरा दुश्मनर बरचर केरर। और वर्षिया और काना, और जल्दी में बरचस यहूदी इस्करियोती, सब चोंखालदस, हिंदलदस, एंग्है प्रभु, एंग्है प्रभु, है ना? आगे जे बरचर तहाँ से यीशु मसीह से हथकड़ी लगाबाचर धरचर, है ना? धरचर। उसके बाद वहाँ से होचर केरर। उसके बाद नू पैरी मंजा होले यहूदा इस्करियोतुस एन्देर नंजस, एन धर्मी आलासिन, एन धर्मी आलासिन धरताचकन ते एन पाप नंजकन बाचस। फिर संगिया 30 चांदी सिक्कन चेड्डस ते सन केरस, मंदिर केरस। याजक आलरुसन, महायाजक आलरुसन। और बाचस ई, मतलब, एन, ईद मतलब ख़ेंस ही दाम हिके बाचस, लहू का कीमत हिके बाचस। एन गलत नंजकन। एन्ने बअर की दिन पैसन किर्ताय केरस। आर बाचर ई ख़ेंस पैसन मला पसुम बाचर। होले आस मंदिर नू हिबड़ियस तहाँ केरस और तंग्है ख़ेस्सर नू तानिम फांसी लगाबाचस। एरा यीशु मसीह कुन खेआ मला केचका। और तान केरस, तंगन तानिम खुद फांसी लगाबाचस, चोल्ला तरा केरस त गेच्छा नू। और यीशु मसीह ती पहले आस केच्चस केरस। एरा कि नाद हिके। नाद ही काम हमेशा एरा कि पिटना हिके। तो आ माखा नू इसन यीशु मसीह एन्देर नंजका बाचस, फसह की परब मनाबाचस, फसह की परब मनाबाचस, आ बारिम यीशु मसीह प्रभु भोजन शुरू नंजस। फसह की असमन पहले प्रार्थना नंजर, मंडी ओन्दत, नंदत, प्रार्थना नंदत पहले, उसके बाद मंडी ओन्दत। ईद नम्है मसीह आलर गही रीति हिके, विधि हिके, नियम हिके, ठीक रई ना? तो पहले जब फसह परब हर साल मनाबालियर, आ उल्ला नू, हर साल मनाबालियर, जैसे कि क्रिश्चियन आलर अन्ते हर साल 25 दिसंबर मनाबअनर, है ना? 24-25 दिसंबर मनाबअनर। तो अन्नेम आर हर साल मतलब फसह की परब मनाबालियर ओन्टा उल्ला नू। तो आ उल्ला नू जो यीशु मसीह फसह की परब पहले मोक्खर एरके नहीं सन आगे। 16 पद। क्योंकि मैं तुमसे सच कहता हूँ, जब तक वह खुदा के राज में पूरा ना हो, तब तक मैं उससे कभी ना खाऊंगा। पहले का बाचस निम्है संगे एंगा मोख़ना ही बहुत इच्छा रहचा कि एक बार एन दुखे भोगना ती पहले, यानी खेना ती पहले निम्है संगे एन प्रभु भोज, मतलब फसह की भोज मोख़ोन। ई देखे लालसा रहचा। उसके बाद नू एन जब तक एन आ महिमा गही राजी मल बरओ, तब तक एन फिर संगे दोबारा मल मोख़ोन। इदिन तिंगका रहचस। समझा ना? भैया, आस उन्दुल फिर संगे आल ही रूपी नू बरओस, होले फिर आस नम्है संगे प्रभु भोज मोख़ोस। ने जितना भी नम्है आसे आलत रअदत, आरे संगे आस मोख़ोस। इदी ती पहले आस मल मोख़ोस, क्योंकि आस मल बरओस आस, नम्है बेसे मल एथरओस आस, अदिन बाचका रहचस, इदी बाद नू एन मल मोख़ोन, जब तक आ राजी पूरा मल मनो होले। ता फिर संगे आस नम्है संगे प्रभु भोज मोख़ोस। एका संगे पहले मोख़ा चेला संगे अन्ने। समझा दर ना? आगे लिखी कि 17 पद नू, तब उसने कटोरा लेकर धन्यवाद दिया। आस मा मोख़ा रख पहले, समझा दर ना? उसके बाद नू इसन कटोरा होचस, ठीक है ना? उसने कटोरा लेकर के धन्यवाद किया। तो कटोरा होचस, ई कटोरा नू एन्दरा रहचा, दाखरस। एन्दरा रहचा? पहले नाम हूँ सांसारिक रहचकत होले, सन्नी तिहार, कोहाँ तिहार, है ना? पुना ख़ेस्से चाख़ा, ख़ड़दा बरा, तहाँ रोज झरा तुन्दरओ, रोज अरखी कमरओ, है ना? चलरआ लगिया? मना लगिया। हाँ। बहिनर गना ख़ड़दियर बरचर, हन्नी कमियर बअर की ना, एम ओय ख़जरे बरए था पिटरिया टोर, ओक्कोय, तेकर पहले झरा मुद ख़ेड्डे नोड़ा लियर, एन्ने, कटके एन्ने। अरखी तेन्ने ख़ेड्डे नोड़ा लियर। हाँ, ख़ड़दियर बअर की। है ना? खुद नंजकर ई ओंडका मोक्कर ई। है ना? हाँ। हाँ, पच्चा आलर अन्ती मल्ला बदलार करना, नाम लगनर ओन चला बअनर ओन, लेकिन नाम अन्ती बुकेचकत, है ना? नाम सच्चे नक्कत होले। तो अन्नेम जो इसन ई दाखरस अक्कुन ई जो कटोरा होचस ना, पहले इसन फसह गे असमा मोक्खर, मतलब, उसके बाद में फिर इदा अक्कुन कटोरा होचस 17 पद नू, तो ई कटोरा जो है के अक्कुन ई जो दाखरस ओना लगनर, ई दाखरस हिके और ई अक्कुन जो असमा मोक्खर, फसह गे भोज मोक्खर, ईद रहचकी रहचा फसह परब गही। एन्दरा हिके? फसह परब गही। कटोरा लेकर के धन्यवाद किया और कहा, इसको लो, आपस में बांट लो, क्योंकि मैं तुमसे सच कहता हूँ, जब तक खुदा का राज ना आए, तब तक मैं दाख का रस अब से कभी ना पीऊंगा। एन अक्कुन दाखरस इदी ख़ोख़ा नू एन कभी मल ओनोन। अदिन दर खटरा था ओना। जम्मारिन, तान हुंडस ओन्ताचस जम्मारिन। ईद रहचकी चा फसह गही परब गही असमा और दाखरस। समझा पर ना? अब नम मतलब आगे परददत ना, फिर से मतलब परददत 19 पद नू बरदत। एका पद नू? 19। 19 पद नू लिखी किरी, एन्देर लिखी या बाचकस, फिर उसने, पहले मोक्खर ओन्डर एरा, फिर उसने, इदिन इदा पतरा प्रभु सुनन चसबला। पहले जो मोक्खर ओन्डर, आद रहचकी चा फसह परब गही मतलब ओन्ना मोख़ना। तो आ फसह परब ओन्ते ओन्तेम फिर संगी यीशु मसीह असमा होआलदस। और अदिन धन्यवाद ना कि फिर मंडी ओन बारी उंगोर प्रार्थना नन्नर, दो दो तीन तीन बार मल नन्नर, समझालदन ना? लेकिन ईद अलग अलग भाग हिके ना, फसह गही भाग पहले मंजा, ईद दूसरा भाग हिके, ईद एन्देर हिके प्रभु भोज। पहले प्रार्थना मंजा केरा, धन्यवाद नंजस, असमा मोक्खर और दाखरस ओन्डर, आद निपटारा केरा। उसके बाद नू फिर संगे असमा उठाबादस नन्ना। उसके बाद अदिन फिर संगे प्रार्थना नन्दस, और फिर संगे किच्चिदस, और फिर संगे चिदस आर गजे। अबरी मास बादस एन्दा मोख़ा ई तेंग्है अहड़ा। पहले फसह परब मल बाचस आस। लेकिन प्रभु भोज की विधि सुरु नंजस अउला तिम होले बाचस एन्दा मोख़ा ई तेंग्है अहड़ा हिके। समझालदर ना? इदिन निमा गे चीतारा लगी और बअना चाही जब जब नीम मोख़के होले एंगन याद ननके। एंगन याद ननके। का ई विधि ने चालू नंजा, ने नियम कमचा, ने आज्ञा चिच्चा, प्रभुस बअर की एन्दरान की याद ननके। समझ में बरआ लगी ना? प्रभुस धन्यवाद बरकन, आशीष स्तोत्र, आशीष तारीफ बरकन, ध्यान के पढ़ा ननके। फिर उसने रोटी ली और धन्यवाद करके तोड़ी और उनको यह कहते हुए दिया, यह मेरी देह है। मतलब ई तेंग्है मेद हिके, ई तेंग्है अहड़ा हिके। ठीक है ना? धन्यवाद करके तोड़ी और उनको यह कहते हुए दी, यह मेरी देह है जो तुम्हारे लिए दी जाती है, मेरे स्मरण के लिए यही किया करो। मतलब एंग्है यादगार नू एन्नेम नीम ननके। ठीक रई ना? अच्छा, आगे 20 पद नू कादत थोड़ा ये लिखे रई, इसी रीति से उसने भोजन के बाद कटोरा भी लिया, है ना? पहले कटोरा होचस आद रहचकी चा फसह परब गही दाखरस ओन्ना। अक्कुन जो कटोरा होआलदस और यह कहते हुए, धन्यवाद देकर क्या कहते हुए दिया, यह कटोरा मेरे उस लहू में जो तुम्हारे लिए बहाया जाता है, नई वाचा है। पहले फसह गही जो मोक्खर ओन्डर अइय्या आस मल बाचस कि तेंग्है अहड़ा हिके एन्दा मोख़ा, ई तेंग्है ख़ेंस हिके एन्दा ना मल बाचस। लेकिन जब अक्कुन प्रभु भोज सुरु नना लगदस, तब आस बआ लगदस का एन्दा मोख़ा ई तेंग्है अहड़ा हिके, एन्दा ओना ई तेंग्है लहू हिके। वाचा, मतलब इदिन बअनर संधि है ना, संधि होआलदस ई ख़ेंस ती तंग्है आलारिन। इन्ना नाम ओना मोख़ालदत थोड़े नम्है संगी वासी संधि है, अलगी इदी मतलब हिके कि अन्ती निमन कभी मल अम्बोन, नीम उर्मी उल्ला नीम एंग्है दिम रओर और एन उर्मी उल्ला निम्है दिम रओर। इदिन बअनर वाचा है ना बअनर, है ना? जैसे कि बेंजा उल्ला, इदिन बअनर बेंजा गछरना, है ना? इन्दिम मनो मृत्यु ही अलावा नन्ना इन्दिम चीज ती एन मल अम्बोन, अवाद हूँ बई एन हूँ मल अम्बोन। इदिन बअनर गछरना, बेंजा गछरना। समझालदर ना? तो अन्नेम यीशु मसीह संगी संधि है ना, जेके नाम है गछरना हिके, कि प्रभुस बआलदस कि एंगड़ा मोख़ा, अउ वाचा है आलदस। और नाम अदिन मोख़ालदत, नाम आस गे वाचा है आलदत, कि नाम यीशु संगे कभी मल अम्बर नखरओत। इसन हूँ नाम आसी संगे रओत, इस्ते गने काला रखो नाम आसी संगे रओत। समझ में बरआ लगी? प्रभुस धन्यवाद मने कना, आशीष स्तोत्र, आशीष तारीफ मने कना। इसी रीति से उसने भोजन के बाद कटोरा भी यह कहते हुए दिया, यह कटोरा मेरे उस लहू में तुम्हारे लिए बहाया जाता है, नई वाचा है। एन्दरा हिके? नई वाचा हिके। तो इसन दो भाग नू रई, ये जो 14 पद ती लेकर के 20 पद ही मझी नू मतलब दो भाग रई। 14 पद से लेकर के 18 पद गूटी। ईद एन्दरा रहचकी चा फसह परब गही ओन्ना मोख़ना समान। समझालकर ना? उसके बाद नू अकना ची 18 पद ती लेकर के 20 पद गूटी इदिन जो यीशु मसीह लागू नंजस प्रभु भोजस की। होलेम आस बाचस कि ई तेंग्है मेद हिके, ई तेंग्है ख़ेंस हिके, ई तेंग्है अहड़ा हिके और ई तेंग्है ख़ेंस हिके। लेकिन फसह गही परब नू मतलब असमा मोक्खर, दाखरस ओन्डर अदिन एन्दरा मल्ला बाचका बस फसह ही, फसह भोज मतलब फसह भोज। अखमीरी रोटी मतलब अखमीरी रोटी। खुदा का धन्यवाद हो, उसकी स्तुति, उसकी तारीफ हो। आमीन। आमेन। हालेलुया। हालेलुया। कटिक ना बरा यूहन्ना सुसमाचार नाम कटका कट्टा। नाम सीधे प्रभु उस तरह कालो। प्रभु की महिमा हो। 6 अध्याय 48 पद पढ़िए। यूहन्ना रचित सुसमाचार अध्याय 6 पद 48। पढ़िए कोई भी, 6 अध्याय 48 पद। जीवन की रोटी मैं हूँ। जीवन की रोटी ने बआ लगी? यीशु मसीह। जीवन की रोटी मैं हूँ। आगे पढ़िए। अच्छा। तुम्हारे बाप दादाओं ने जंगल में मन्ना खाया और मर गए। तुम्हारे बाप दादों ने जंगल में मन्ना खाया और मर गया। समझा ना? इस्राएली आलारिन एस्ते के ओथरस गुलाम ती, मिस्र देश ती। मिस्र देश ती ओथरस और एसन होआ गे ओथरस कनान देश। एसन कनान देश। समझा दर ना? तो आर ही गुसन कटिक मटिक तीखिल जोगरकर हसे भाई परदेस काला लगनर, तो भाई लगदम बग्गे का चेड़ा कुम्मा पोल्लोर, डहरे को बारी, आगरी का गाड़ी घोड़ा एन्दर मरचा। तो जब मिस्र देश ती उरखर तो कटी कटी आटा धरचकाचर, तीखिल धरचकाचर, दाल धरचकाचर, हो सके महीना भर पूरचा मनो, हफ्ता भर पूरचा मनो, तो खतम मंजा केरा। तो भाई डहरे नु खल्ल मल्ला जो कमाबओर। और डहरे एका लगनर, ईर पूरा जब तक कनान देश मल बरचर तब तक डहरे एकोर, तो एसन ईर नलख बुता ननोर। और दूसरी बात है कि का उल्ला बारी ईरी मइय्याँ बदाली दे एका लगी, बदाली एका लगी उल्ला बदाली एक नीर एका लगनर। अब बदाली रुकरा, ईर हूँ रुकरोर। माखा मंजा होले चिच्ची खम्भाई संगे नोरी बिल्ली चाले जम्मा री 20 लाख आलारिन, आलारिन। समझा दर ना? 20 लाख ती हूँ बग्गे रहचर। ख़द्दारी ये गिनती मल्ला, महिला री गिनती मल्ला। केवल पुरुष आलारी, मतलब, नचे 20 साल ती मइय्याँ ता आलारी गिनती रई, पेंदर ता आलारी गिनती मल्ला। इन्ना नाम एरदत कन्ती नम्है भारत देश नू 18 साल ती मइय्याँ ता आलारी जनगणना मनी, पेंदर ता आलारी मल मनी। और आ समय नू यहूदी आलर नू 20 साल ती मइय्याँ ता आलारी गिनती रई, पेंदर ता आलारी गिनती मल मनी। और बहिनर गसकेल वोट चिअना ही कोई अधिकार मल रहचा। अदगे बहिनर गिनती मल मनी, ख़द्दर गिनती मल मनी। एक बहुत ख़ोख़ा ती नियम बंचकी ती, बहिनर मतलब वोट चिअना ही अधिकार सरकार चिच्चा। भाई अधिकार मल चिअना। केवल 20 साल ती मइय्याँ ता आलर कुना आलर वोट चिओर, बाकी मल चिओर। तो 20 साल ती मइय्याँ ता आलर ही कुना गिनती रई, मतलब 20 लाख आलर ही। समझा दर ना? सो प्रभु से धन्यवाद मने का, आशीष तुतासी तारीफ मनाने का। अदिन मिसन बात करता कि तुम्हारे, मुंजरा केरा, तीखिल दाली मुंजरा केरा, और इनके डहरे एकना रई। होले ईर कीड़ा ती हपटारआ लगनर, ख़द्दर चींख़ानर, मंडी मा ख़क्खरआ होले। होले अब केबरआनर मूसा से नमन ईस ओन्द्रस इतरा, अब बियाबान जंगल नू, चरकुर अड्डा नू, और नम तीखिल दाली एन्दर हूँ मंजर मा ख़द्दर चींख़ानर कीड़ा ती नाम एकासे ख़ेआ अगर नमन पीटा ओन्द्रस इसन। होले फिर मूसस नेका गुसन केरस, नम्है यहोवास गुसन। और बाचस कि प्रभु निंग्है परजर पूरा चींख़ानर कीड़ा ती, तीखिल दाली एन्दरा हूँ मल्ला, ओना मोहरचकर। तबे नम्है यहोवा खुदस बाचस, कला ता जमारिन तेंगा चा, लेला पैरी बारी आर गचकेल पकी पुकान मंडी ख़क्खरो। आर गे, मतलब चिच्चो दरा मल लग्गो आर गचकेल, आर गे खटने दरा मल लग्गो, एन आर गचकेल एन फिर ही एन रोज मंडी चिओन। एका गूटी कनान देश मल अंड़सोर ना, आ गूटी एन एंग्है तोन तोन। ने बाचा नम्है यहोवा खुदस। नेखा सेवा ननालदत नाम आस बाचस। जम्मारिन तेंगा चा कि लेला पैरी बारी जम्मार कालोर। एकासे बहिनर पुटु पेसा गे पैरिम कानर ना, ओसा पेसा गचके, उखा उखा नू। अन्ने जम्मार मतलब बर्तन धरअर की जम्मार कालोर मैदान। ओसा पेसा कानर अन्ने पेसा गचके पैरी बारी। ख़ोख़ा नू बिड़ओ होले आद मतलब ना गलरओ कालो। गलरना ती पहले पेसोर। एका बग्गे पेसर के एड़पा ओन्द्रओर आद बग्गे बछरओ बाकी ख़ोख़ा बिड़िस होले असन खतम मनो कालो। आली खतरी ता उसके बाद गलरी काली ना। अन्नेम आद पैरी बारी कुना ख़क्खरो। और नीन एका बग्गे पेसा ओंगे, धरआ ओंगे, आद एन्दर मल मनो आद। बाकी जमा गलरओ कालो ख़ोख़ा नू। काहे बासिन मल ओन्ता आस। ताकि लेला गचकेल अउरी मल ख़क्खरो। एन्दरा हिके रहचा मन्ना। एन्दरा रहचा मन्ना रई बाइबिल। तो अदिन मिसन यहोवा खुदस बालदस कि तुम्हारे बाप दादों ने जंगल में मन्ना खाए और मर गए। जेतना मिस्र गुलाम तुर्कर रहचर आ बग्गे ओरो तो कनान देश असा गे पोल्लर। सिर्फ ने अंड़सिया यहोशू और कालेब। बाकी जम्मर जात डहरे नू मंजर केरर, चिच्चर केरर। तो यहोशू और कालेब संगे जो कोरचर, ईर पच्चा लग, ईर गने कोरचर एसन कनान देश। यहाँ तक कि मूसा हूँ असा पोल्लस कनान देश। आस डहरे नू आस चिच्चस केरस। बाकी जो यहोशू और कालेब गने जो कोरचर कनान देश, आ राजी नू केरर, आर ने रहचर 40 साल गही मझी नू जो डहरे नू पैदा मंजर ख़द्दर। समझा ना? आर परदियर जवान मंजर, आर उम्र 40 साल मंजा केरा, आर मतलब यहोशू और कालेब संगे सन केरर, कनान देश केरर। बाकी पच्चा आलारिन जम्मारिन डहरे नू पिटिया चिच्चस, खतम मंजा चिच्चस। एन्देर गजे आर हिसगा डाह ननन कभी मल अम्बियर, रोज केबरआ लियर आर। एमन एसन ओन्दरकर, एसन एन्देर नंजकर, एम गा बढ़िया रहचकम, एम अइय्या आलर संगे, एमन एता तरकोट, रोज दिन कुटुर, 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 कुटुर। जम्मा चीज यहो कुदस पूर्ति नन्दस, अन्नु गूटी आर मतलब अगुवस मइय्याँ इल्जाम लगाबआ लियर। मूसासिन एन्ने परेशान ननालियर, एन्ने परेशान ननालियर, बेचारा ओथरा ती होआलदस एरा मंडी ख़क्खरआ लगी। दूसरी बात हिके कि मिस्र देश नू कपड़ा जो अत्तियर कुरियर थोरकर रहचर ना, आद कभी मड़खिया मला, ना कभी चर्रा मला, ना कभी पच्चिया मला। ओंगोर कुरियर तौरखर आद रोज एरा रोज पुने थो। काहे कि कमाई मल्ला होले भाई, मइय्याँ ती मेरखा ती खतरा लगी मंडी, तो एन्देर पैसा ती नीम खेंदो किचरी डुडो, ने चिओ पैसा। होले आक एकदम जो अइय्या ती अत्तियर उरखर, कुरियर उरखियर, आद रोज पुना मनते काला लिया। आद पच्चो दिम मला, ना अइय्या धूरी दिम मला ओक्को, ना आद मड़खो दिम मला, एन्ने कोड़हे एरा यहोवासी चुन्हा। ना आद मड़खा मल चिच्चस, ना अदिन चर्रा मल चिच्चस, ना अदिन पच्चा मल चिच्चस। बाइबिल नू लिखिरकी रई, असन जो जनमार काचर मिस्र नू तुरंत, है ना, ख़द्दर रोज जनमारनर। समझालदर ना? तो जब असन जनमारर, मतलब असन जनमारर आ ख़द्दारिन जो मतलब ओन्द्रर और अन्ती 6 महीना, 5 महीना, 9 महीना, 1 साल जनमार काचर आ ख़द्दारिन असन जूता ताचकर रहचर ना, आ जूता ख़द्दस परदालदस और जूता हूँ परदा रई। समझालदर ना? तो मतलब असन 1 साल तक ख़द्दस रहचा, तो डहरे एकते एकते आसी 40 साल के डहरी कियर। तो असन आसी जनमार का 1 साल से 41 साल मंजा केरा मतलब। तो 41 साल उम्र मन्ना गूटी असन इदी कोहाँ जूता कचस। लेकिन 41 साल तो उम्र मन्ना गूटी आ एकासे एकासे आसी खेड्डे परदाली, अन्ने जूता हूँ परदाली, चप्पल हूँ परदाली। एन्ने कोहाँ यहोवा खुदासी चुन्हा एरा। आमेन। है ना? ताकि आर गे पुना खेंदना मल्ला, ना एका चप्पल न तियर तहाँ उरखर आ चप्पल ही, ना तो आद ततरा मला, ना तो आद घिसरा मला, ना तो अदी पट्टी कभी मल ख़च्चर एरा। जम्मा नू एन्ने आसिस नंजा चिच्चस कन्ती, एन्देर हूँ आर गे घटी कमी मल मनाचस। अन्नु हूँ ना, ई मूसस नमन असन गन रआ लगी, नाम अहड़न जो मोख़ा लिक्कर, डहरे एन्दरा मल ख़क्खरआ लगी, नाम अहड़ा मोख़ा तुक्का लगी, परेशान नंजर चिरासी। अहड़ा मोख़ा तब की चिल्लारनर, है ना, असन गन नाम, हालांकि गुलाम रअस लेकिन अहड़न जो तो ख़क्खरआ लगी असन, डहरे नम एन्दरा मल ख़क्खरआ लगी। फिर उन्दुल मूसस केरस कि प्रभु, एन्देर ननोन अहड़ा मोख़ा ती एकासे पैटार काला लिक्कनर, अहड़ा मोख़ा तुक्का लगी बाबा एंगन केबा लगनर कोड़ार एकासे ननोन। होले यहोवा खुदस बाचस का ईरिन तेंगके चिके लेला एन ईर गचके ले एन अहड़ा चिओन। और बाचस एन मतलब उत्तरी आयु बहाबओन, मतलब ताका बहाबओन, घटा बहाबओन, मतलब आंधी बहाबओन एन। और आ आंधी जो हिके, गर्रा घटा जो हिके, आद समुद्र ता जितना भी समुद्र बदक ना बटेर, बटेर लिखल गया, है ना? समुद्र नू बहुत भिराही भिराही ओड़ा रई, यानी समुद्री बदक रई। ईरका दर मानो, भिराही भिराही रई। तो एन्ने मतलब बरंडो बेसे मतलब ताका तैयस यहोवा खुदस, आ जम्मा ओड़न ओन्द्रा तहाँ पटकाचा चिच्चा ईर ही तंबू नू। और बाचका चिच्चस कि जितना धरना रई, जितना धरआर की खुटना रई, खुटआ कुल्लना रई, कुल्ला। उसके बाद नू फिर लेला पर ख़क्खरने वाला मल्ला। जितना धरचका रओर अदिन नीम इकलाम गुट्ठी मोख़त रआ की नीम। है ना? इकलाम मोख़त कुल्ला मोख़के। लेकिन आद सिर्फ इन्ना कुल्ला ख़क्खरओ निमा गे। लेला मल ख़क्खरओ। इन्ने गर्रा घटा बरचा ना, जम्मा ओड़न धकिया चौंदरा तहिरी, ईर ही तम्बू नू जमन कचड़ाचा चिच्चा। कचकिच, कचकिच मना ली धरअनर, धरअनर, खुटअनर, एकदन हेंआ लगनर, एकदन डबआ लगनर, इन्ना धरचर, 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 धरआ ओंगियर। तहाँ एन्देर एबती हूँ, और का एन्देर ती खुटओर ख़ोख़ा। एरा हेलरर चिच्चर मुट मुट ने। होले फिर संगे जम्मा बदाकन धकियातस ओच्चस तहाँ किर्रिम बिच्चा फिर समुद्र। धरा धरचका तरा बग्गे ईर रई, बाकी फिर संगे आपस किर्रिम बिच्चा। एन्दरा हूँ कमी मना मल चिच्चस एरा खुदस। जम्मा नी पुरके, अन्नु हूँ कुटुर कुटुर मना लगियर, अन्नु हूँ बुड़बुड़रआ लगियर। आव चड्डे, मतलब ना पैदल एकोय होले मिस्र देश ती कनान देश अंड़सा गचके, एवंदा 40 दिन का एवंदा नू पैदल एकोय अंड़से काले। मात्र 40 दिन एकोय होले मिस्र देश ती कनान देश अंड़से काले, पैदल एकना नू। अदिन मतलब एक उल्लन 1 साल कमसी ससी खुदस। समझा दर ना? उल्लन पीछे आस साल नंजस चिच्चस। तो 40 दिन ता डहरे 40 साल मंजा केरा। जितना भी उरकर रहतर ना, आग जे आर पच्चियर केरर। और पच्चियर उसके बाद डहरे जम्मर खेअर लगनर। आर केच्चर केरर। कभी और टाइम मल मना लियस, कभी कभी आर परता नू रआ चलियस, जंगल नू। भटकारअनर, पेंदा गड्डी खाई, भटकारअनर इतरा। कभी आत्रा होआ कालदस। एन्ने नन्ते नन्ते आरिन भटकाते, भटकाते आरिन कुत्ता, जब तक 40 साल मल मंजा, तब तक आरिन मतलब आग जे मतलब पुराना जितना भी पच्चालर ना, जितना इस गा ननू वाला, डाह ननू वाला रअनर, आ बग्गे आलर मुंजरर केरर। अक्कुन एन्दरा बरचा, पुना पीढ़ी बरचा। एन्दरा बरचा? पुना पीढ़ी बरचा होले डहर उजगा आचस कला कोरआ कनान देश। सारा दुश्मन आलारिन निम्है संदन चिदन, निम्है युद्ध लड़ओन और पूरा सन, मतलब दूध और मधु की धारा बही। ई चीज निमा गे चिआ गे काला लगदन। और फिर तंग्है दल चिच्चस। सो प्रभु से धन्यवाद मने का, आशीष स्तुति आशीष तारीफ मने का। आमीन। आमीन। हालेलुया। हालेलुया। आ यहोवा खुदसिम इन्ना नम्है संगे हूँ रअदस। आमीन, आमीन। प्रभु से धन्यवाद मने का, आशीष स्तुति आशीष तारीफ मने का। आगे जो लिखिरकी रई, 50 पद नू। पढ़िए 50 पद। यह वह रोटी है जो स्वर्ग से उतरती है, ताकि मनुष्य उसमें से खाए और न मरे। तुम्हारे बाप दादों ने जंगल में मन्ना खाया और मर गया। ये जो असमा हिके जो मेर्ख़ा ती इत्तकी रई, ई असमन मोख़ोर आर कभी मल खेओर। ये वो खुदसी बअना हिके। आ मन्नन मोख़र केच्चर केरर। मूसा की समय, मूसा से समय नू चिच्चका रहचस अदिन। लेकिन इदिन अक्कुन मोख़ोर आर कभी मल खेओर। आगे पढ़िए, 51 पद। जीवन की रोटी जो स्वर्ग से उतरी मैं हूँ। एन्दरा बअदस यीशु मसीह, जीवन की रोटी। इसका मतलब उज्जना चिऊ असमा जो मेर्ख़ा ती इत्तिया एन हिकदन बअदस। नेके जीवन उज्जना असमा एन हिकदन। और चड्डे पहले कुँड़ुख़र डंडी पाड़ालियर, उज्जना मन, उज्जना मन, उज्जना असमा, उज्जना अम्म। बअर की डंडी पाड़ालियर। समझा दर ना? तो जीवन की रोटी मैं हूँ, जीवन की रोटी जो स्वर्ग से उतरी मैं हूँ। यदि कोई इस रोटी में से खाए तो सर्वदा जीवित रहेगा, और जो रोटी मैं जगत के जीवन के लिए दूंगा, वह मेरा मांस है। तंग्है अहड़न आस एन्देर बअदस, ईद आद, आ असमा जो हिके एंग्है अहड़ा हिके। है ना? तो इसन जो अक्कुन असमा किच्चना जुमानी, ईद नेकन दर्सी, प्रभु यीशु मसीह सी, मतलब अहड़न दर्सी। उसके बाद नू इसन 53 पद लिखिरकी रई, यीशु ने उनसे कहा, मैं तुमसे सच सच कहता हूँ कि जब तक तुम मनुष्य के पुत्र का मांस ना खाओ और उसका लहू ना पियो, तुम में जीवन नहीं। इवंदा बग्गे पद्दा रई, इवंदा बग्गे शहर रई, आर अनगिनत रअनर। लेकिन प्रभु यीशु मसीह बात करदस, जब तक एंग्है अहड़न मल मोख़ोर, जब तक एंग्है ख़ेंसर मल ओनोर, तब तक आर ही नू उज्जना मल्ला। उज्जना दिम मल्ला। जीवन नहीं। जब तक कोई मेरे मांस नहीं खाएंगे, मेरा लहू नहीं पिएंगे, उनमें जीवन ही नहीं है। आमीन। समझा दर ना? 54 पद, जो मेरा मांस खाता और मेरा लहू पीता है, अनंत जीवन उसी का है। प्रभु यीशु मसीह बअदस का ने एंग्है अहड़न मोख़नर, ने एंग्है ख़ेंसन ओन्नर, अनंत जीवन गा आर ही दिम हिके। नेका हिके? आर ही दिम हिके। और मैं उससे अंतिम दिन फिर जिला उठाऊंगा। दुनिया की अंत मना को, जैसे कि अक्कुन रैप्चर अगर मल मना लगी और नम्है पूरा शरीर तैयार रई, नम्है पूरा जम्मा कुछ नम्है तैयारी रई मेर्ख़ा काना है। रैप्चर नू। लेकिन अक्कुन रैप्चर मल्लर इसका। नम्है शरीर पच्चिया केरा, नाम केचका दिकत नम्है आलर नमन मंडियर चिच्चर। लेकिन अगर नाम आसी मेदन मोक्कादत, आसी ख़ेसन ओंडकादत, होले अंत की समय जो बरओ ना, होले आस नमन थाबओस आस, उज्जतओस आस, और ता नमन मेरख़ाबओस। आलर खेअनर थोड़ी, आलर गहरी नींद नू ख़ंदरनर। बाइबिल नू लिखरकी रई, लोग मरते नहीं हैं, परंतु गहरी नींद में चले जाते हैं। समझा लर ना? और यव खुदस बाचस कन्ती ई मेदा दे के ख़ज्जो हेके, ईद ख़ज्जो नू मिलरओ कालो, लेकिन एन जो जिया चिचकादन, प्राण चिचकादन, आद किर्रर की एंग्है गुसन बरओ। तो नम्है शरीरन का नम्है आलर नमन माड़ोर चिओर, लेकिन नम्है जिया जो के प्राण नेका गुसन कालो, यहोवा खुदस गुसन। खुदासी धन्यवाद मने कना, आसी स्तुति, आसी तारीफ मने कना। और इवंदा कोहाँ दुनिया नू इवंदा बग्गे आलर रअनर, आसी मेदन मल्ला मोख़ना, आसी ख़ेसन मल्ला ओन्ना, आर ही दर स्थिति मनो। जम्मर के जम्मर इसन किर्रिम बओर, नरक किर्रिम बओर। प्रभु से धन्यवाद मने कना, आसी स्तुति, आसी तारीफ मने कना। आमीन। आमीन। जो मेरा मांस खाता और मेरा लहू पीता, अनंत जीवन उसी का है, और मैं उसे अंतिम दिन फिर जिला उठाऊंगा। 55 पद नू लिखरकी रई, क्योंकि मेरा मांस वास्तव में खाने की वस्तु है और मेरा लहू वास्तव में पीने की वस्तु है। 56 पद नू लिखरकी रई, जो मेरा मांस खाता और मेरा लहू पीता है, वह मुझ में स्थिर रहता है और मैं उसमें। ने तहें यीशु मसीह अहड़न मोख़नर, आसी ख़ेसन ओन्नर, आर यीशु मसीह नू परिपक्व मन्नर का, स्थिर मन्नर का। और यीशुस आर ही नू, मतलब यीशुस और आसी मेद ख़ेस नू मोख़ालर एन्देर मन्नर का, यीशु गे ओन्टा मन्नर का। नम्है नू यीशु मसीह ख़ेस ख़क्खरो, नम्है नू यीशु मसीह अहड़ा ख़क्खरो। ये जो नम्है अहड़ा जो अक्कुन नम्है देह नू ना, या यीशु मसीह अहड़ा ख़क्खरो। चेकिंग मनो, जांच मनो, होले अइय्या यीशु मसीह अहड़ा उरखो। नम्है ख़ेस चेक मनो, अइय्या यीशु मसीह ख़ेस उरखो। समझा रहे हैं बात नहीं? प्रभु से धन्यवाद मने कना, आसी स्तुति तारीफ मने कना। और नेखय नू यीशु मसीह ख़ेस मल उरखा, आर हिकनर नाद ही। नेखय अहड़ा गने यीशु मसीह अहड़ा मल्ला मिलरका, आर हिकनर नाद ही। इन्नेम थोड़ी आलर की किर्रिम बओ मेरख़ा, किर्रिम बओ मेरख़ा। पापी शरीर मल कालो, पापी देह मल कालो। आँच अड्डे नमा इन्ना यीशु मसीह से मेदन ख़ेसन ओन्ना मौत नम्है पापन क्षमा ख़क्खा गे नाम इसन बरदत। रिज्जी ती सौंख ती थोड़ी बरदत नाम। आमीन। प्रभु से धन्यवाद मने कना, स्तुति से तारीफ मने कना। आमीन। आमीन। किसुन भाई से रस्ते कना आद्य बकरी खाते उड़ते कना बरचस। एन्देर गचकिन, जिना ख़क्खर गचकिन। नाम एकासे एन्ने मतलब ख़ोंड़रदत, उज्जना ख़क्खर गचकिन। बाकी आलर मेख़न नू गुटी हूँ। अरे, एन्ने चेपता का उल्ला हपटा हपटी, ऊखा माखा। हैं? सांप गुजर उल्ला ही किन्नला। ने कालो। अरे, आर गे लगदम खेरा सुनो माखा चिअना नू गुटी आलर मल बरना। लेकिन अगर अरखी झरा बअना, होले ऊखा ही तंगी ओरओ। समझा दर ना? अन्नु गुटी हूँ मतलब आलर ही असन आलर अरसोरी। लेकिन असन अरखी झरा मल ख़क्खरो, असन बिल्कुल आलर मल अरसोरी। तो इन्ना ता ई बचन नू नम्है यहोवा खुदस नमा गे एस्केल बौंता इदगी आशीष चिअदस लेकन। बरा नाम मूक लिदोत और नाम प्रभु भोज ही बियारी तरह भागी करो। हालेलुया। धन्यवाद यीशु, आपकी स्तुति, आपकी तारीफ हो प्रभु जी। हालेलुया। बरा कटी केना नाम एक घड़ी, एक दूसरार खतरी गचकेल, अपन खतरी गचकेल, अपन भाई बहिनर खतरी गचकेल, नमा गे दुआ नन्ना रई। का नाम आसी ख़ेस आसी मेद गने नाम ओन्टा मना गे ओंगोत, ओना मोख़ा गे ओंगोत, अदगे नमा गे लूर सवंग ख़क्खरओ, बुद्धि ख़क्खरओ, नम्है उर्बस नमा गे एस्केल जम्मा प्रकार गे आशीषन चिओत। अगर नाम अख़आ बल्लर की